न्यूज़ 36 के खबर के असर एक बार फिर बिलाईगढ़ के गांव म देखे बर मिलिस। जिहां तालाब के दूषित पानी म नहाए ले ग्रामीण मन के शरीर म कई तरह के फोड़ा फुंसी सहित बीमारी होवत रहिस हे। ग्रामीण मन तालाब ला ठेका म दे के मछली पालन करे वाला ठेकेदार के ऊपर केमिकल डार के पानी ला दूषित करे के आरोप लगाए रहिन। अउ एकर शिकायत कलेक्टर जनदर्शन म घलो करे गए रहिस हे, जेकर ले ए खबर ला बड़े ही प्रमुखता ले न्यूज़ 36 के द्वारा प्रसारित करे गइस। खबर दिखाए जाए के बाद शासन प्रशासन ह स्वास्थ्य विभाग के टीम ला ग्राम पंचायत जमगहन म भेजिस, जिहां डॉक्टर के टीम, आंगनबाड़ी अउ मितानिन के सहयोग ले समस्त ग्रामीण मन के इलाज करे गइस अउ निशुल्क दवा वितरण करे गइस। गांव म पहुंचे टीम ह बताइस कि सब्बो ग्रामीण मन के बीमारी के चेकअप करके उखर होए वाला बीमारी के दवा दिए जाथे। 36 लोगन मन फोड़ा फुंसी अउ खुजली के शिकार होए हे। अब देखना ये हे कि आखिर कब तक पानी के जांच, ठेकेदार के ऊपर कार्रवाई करे जाही अउ संगे संग तालाब के पानी ला स्वच्छ करे जाही। डॉक्टर्स की टीम जमगहन पहुंची है, क्या था पूरा मामला और कैसे पहुंची? हमको ना हमारे बीएमओ के थ्रू ये सूचना मिली है कि जमगहन के एक बिंझा बड़े तालाब में कुछ केमिकल मिला हुआ है, जिसके वजह से यहाँ के पब्लिक नहा रहे हैं तो उसको ना खुजली, दाद, फोड़े फुंसी हो जा रहे हैं, जिसके वजह से हम लोग यहाँ दवाई वगैरह देने के लिए आए थे। यह स्पॉट में कितने लोगों को मिला आप लोगों को? हम लोग लगभग यहाँ 35 लोग का इलाज किए हैं। क्या दिखा इलाज के दौरान? छोटा छोटा दाना और किसी का एक दो जने का जो पुराना खुजली था, वो नहाने से और उभर कर थोड़ा बड़ा रूप ले लिया था, ऐसा मिला है। कौन सा दवा दिया जा रहा है अभी? अभी प्राथमिक उपचार पे सेट्रीजिन और एंटीबायोटिक दिए हैं। आपका परिचय? मेरा नाम संतोष टंडन, सहायक चिकित्सा अधिकारी, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र भटगांव।